आपस में पड़ल बाटे हमरो हो जाना जाने पीछे पड़ल बाटे काहे तू कैले बड़ा फोन अपन बंद हो भोर से बाटे घबराइल हमार मन हो एह राजा जी काहे तू कैले बड़ा फोन अपन बंद हो भोर से बाटे घबराइल हमार मन हो हमरा ऊपर लगो 300 दूधरवा आफत में पड़ल बाटे हमरो हो जनामा जानू हो पीछे पड़ल बाटे हो थानामा आफत में पड़ल बाटे हमरो हो जनामा जानू हो पीछे पड़ल बाटे हो थानामा भइल दुर्घटना जानू हो बड़ी भारी एही से भागतानी दूसरा दुआरी आधी आधी रतिया हो धड़के हमर छतिया सोना हो टूटल रहे नींद आधी रतिया अरे का बताई भइल दुर्घटना जानू हो बड़ी भारी एही से भागतानी दूसरा दुआरी भोरे में सपना देखी हो बड़ी बुरा लगे कि साथ रह जाई अधूरा ये सोचिए के खाइए न जाला खानावा का कही आफत में पड़ल बाटे हमरो हो जनामा जानू हो पीछे पड़ल बाटे हो थानामा माफिया में आइल बाटे हमरो हो नमामा जानू हो पीछे पड़ल बाटे हो थानामा पागल के अब हमार भेष भइल बा 18 के उम्र में केस भइल बा जदि तू ही नाही रहबा हो सोना कैसे के रहे हई तोहर मोना का कही बहुत परेशान बानी पागल के अब हमार भेष भइल बा 18 के उम्र में केस भइल बा सुनी के खबर ऐसन होला भर करता जी खाइली ही हो जहर दीपक जी तो दे देले बाबा आफत में पड़ल बाटे हमरो हो जनामा जानू हो पीछे पड़ल बाटे हो थानामा लागोता चल जाई अब हमरो जनामा पीछे पड़ल बाटे चंदौली थानामा का करिए जा।